जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। तो आज मैं जात हूँ गिरौदपुरी के मेला देखे बर। देख सकथो, ये मेला में लगे हुए हे साय सरकार के विकास के बारे में। देख सकथो, बहुत अच्छी तरीका से सजाए हे एला। और यहाँ गुरु खुशवंत साहेब भी आए रहिस हे 22 तारीख के रात में। देख सकथो, यहाँ बस्तर पंडुम के बारे में भी बताया जात हे। और ये हे गिरौदपुरी के मेन गेट, जोला बहुत ही अच्छी तरीका से सजाए गए हे। तो चलो, लेके चलथन आप मन ला मेला की ओर। और यहाँ बाबा जी के पूजा किए जात हे मेन गेट में। देख सकथो, सभी श्रद्धालु भिया नापत हे और मंदिर वंदिर बहुत अच्छी तरीका से सजाए गए हे। मेला भी बहुत अच्छी तरीका से सजे हुए हे। आप मन आवा और यहाँ के मजा लेवा और गुरु दर्शन करके जावा। देख सकथो, यहाँ बहुत ही भव्य रूप से दुकान मन ला लगाए हे अपन अपन, देख सकथो। तो दोस्तों, आप मन आवा और मजा लेवा ये मेला के और गुरु दर्शन करके जावा। देख सकथो, तो चला आप मन ला जैतखाम की ओर लेकर चलथन। और यहाँ सब भिया नापत रहिस हे, देख सकथो, एक से एक प्रकार के दुकान लगे हे। तो मेला की ओर आप मन ला लेके चलथन और जैतखाम के भी दर्शन कराबो आप मन ला। तो चलो, ये देख सकथो दोस्तों, हमन आ गए जैतखाम के पास में। ये हे विश्व के सबसे बड़े जैतखाम के रूप में जाने जाथे एला। और आगे में पद्मश्री उषा बारले दीदी जी का कार्यक्रम चल रहा था और सभी यहाँ सोए हुए थे, आराम कर रहे थे। और सामने में कार्यक्रम चल रहा है पंथी का, देख सकते हैं। ये देखिए दोस्तों। तो संगवारी हो, कार्यक्रम देखे के बाद हमन आगे रहेन मेन गेट के पास, जहां बहुत ही भीड़ लगे हे। देख सकथा, अभी रैली जो गुरु खुशवंत साहेब जी के रिहिस हे, वो पहुंचिस हे अभी। देख सकथो, अंदर में गुरु खुशवंत साहेब जी हैं और यहाँ प्रसाद का भी व्यवस्था रखे गे रिहिस हे। और चला लेके चलथन पीछे वाले गेट से दर्शन कराए बर मंदिर के। तो देख सकथो, हमन मंदिर के अंदर पहुंच गए हन। बहुत ही भीड़ हे मंदिर के अंदर में, बहुत ही अच्छी तरीका से सजाए गए हे ये मंदिर मन ला, देख सकथो पूरा। और ऊपर म गुरु खुशवंत साहेब जी आए रहिस हे, जेकर सेतिर बहुत भीड़ लगे हुए हे, देख सकथा। देख सकथो दोस्तों, मंदिर मन ला बहुत अच्छा तरीका से सजाए गए हे। प्रशासन के बार अच्छा व्यवस्था दिखे ल मिलत हे। देख सकथो, मंदिर परिसर में स्वच्छता के भी अच्छा ख्याल रखे गए हे। और गुरु खुशवंत साहेब जी, देख सकथो, यहाँ पहुँचे हुए रहिस हे, बहुत भीड़ लगे हुए रहिस हे गुरु खुशवंत साहेब और उनके पिताजी को सुने बर। देख सकथो, सभी को बैठे बर बोलत रहिस हे। फिर हमन चल देन अंदर मंदिर के दर्शन करे बर, मेन मंदिर कोती बर। तो आप मन देख सकथो, बहुत ही भीड़ लगे हुए हे। मंत्री छत्तीसगढ़ शासन पहुँचे हुए हैं गिरौदपुरी। और ये है औरत और पेड़ के। ये देखिए दोस्तों, ये मेन मंदिर का पीछे का साइड है और बहुत श्रद्धालु यहाँ पहुँचे हुए हैं। जय सतनाम।